नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। बोलो राम जी महाराज की, अनंत श्री दरियाव जी महाराज की, बोली श्री भक्तमाल जी महाराज की। सब बोलो राम। अनंत आदि आचार्य जगत गुरु रामस्नेही संप्रदाय रा जन्मदाता श्री दरियाव जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपने मध्य में विराजित पूज्य वाणी जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपने मध्य में विराजमान पूज्य संत हीरादास जी महाराज, तुकाराम जी महाराज, रामरतन जी महाराज, सब संतों रे चरणों में प्रणाम। विराजित आप सभी रामस्नेही बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर 9 दिवसीय आप सब भक्तों री हार्दिक भावना सूं नवरात्रा रे उपलक्ष्य में ये सत्संग जो हो रही है। सज्जनों, बहुत ही सुंदर प्रसंग प्रारंभ है। कांई प्रसंग प्रारंभ है? संत करमेती बाई रो, साध्वी करमेती बाई, जो महान सुरत शब्द रा योगी संत हुया हा। दर्पण ने देखने सूं बेने वैराग्य वेगो हो। अपने मुख ने दर्पण में देख्यो और विचार आयो रे, ऐसी परमात्मा सुंदर देह दी है, और वी परमात्मा री भक्ति में भूल ही गई। कैसे विचार करते करते अचानक से वो वैराग्य रा भाव पैदा हुया। इधर तो ससुराल पक्ष रा जो लोग आयोड़ा हा, पीर पक्ष रा भी सारा लोग इकट्ठा हा और सीख री तैयारियां हो रही। परमात्मा कहे, तन मन कर माया मोह त्यागी, अर्ध रैण कुल कूं तज भागी। अर्ध रात रा करमेती बाई अपने पूरे जो भी गहणो गांठो आभूषण हो, बेने सबने खोल और चल्या गया भगवान री भक्ति रे वास्ते। दो चीजां रो त्याग करियो, माया और मोह रो। और दो ही फांसी है मानव रे विशेष। माया मोह ने मोहित कीना, और तांते ज्ञान रतन हर लीना। मोह माया री काटो फांसी, कहे कबीर मिट गई 84। माया और मोह, ये दो भारी बंधन है मानव रे। माया जो दिख रही है, ये सब माया है। जो बाहरी दृष्टि में जो भी वस्तु दिखे है, वो सब माया है। चाहे घर हो, जमीन जगह हो, चाहे अपनो शरीर हो, और कुछ भी बाहर जो दिखे, ये सब माया है। और माया एक दिन विनाश होने वाली है। और मोह, ये बड़ो शत्रु है भक्ति में। ई मोह रे कारण ही तो मानव बार बार जन्मे है, बार बार मरे है, बार बार गर्भवास रो दुख सहन करे है। और मोह री अग्नि में, मोह री अग्नि सूं कुण बच पाया है भाई? कोई बिरला ही बच पाया है। मोह अर्थात म्हारो, ये म्हारो है और अपनो कुछ नहीं है। कितो मोह करे है मानव सब चीजां सूं। अरे जद शरीर ही अपनो नहीं है, ये भी एक दिन दगो देने वालो है, तो संसारिक लोग अपना कठों विया, बताओ आप। मानव कितो मोह करे पुत्र पुत्री में, ये म्हारो बेटो है, ये म्हारी बेटी है, ये म्हारो मकान है। पर ये मोह है, यही बंधन रो कारण है। मोह छोड़ो, व्यवहार सबरे साथ करो, अच्छो बर्ताव सबरे साथ करो। माता पिता है तो माता पिता रो सम्मान करो और सेवा करो, ये अपनो कर्तव्य है। अपना पुत्र पुत्री है, बेने अच्छा पढ़ाओ लिखाओ, अच्छा संस्कार देवो, ये अपनो कर्तव्य है। बे में मोह करने री जरूरत नहीं है, आवश्यकता नहीं है। धन कमावां हां, धन ने सदुपयोग में लगाओ, अपनी जीविका उपार्जन वास्ते खर्च करो, पर धन रो हरदम चिंतन ठीक नहीं है। मोह करणो, मोह यानी आसक्ति, और आसक्ति ही सारे दुखां रो कारण है। जीऊं मोह वे, वो बिछड़ जावे तो बड़ो दुख वे है फिर। म्हारो बेटो, म्हारो बेटो, ऐसे पूरे जीवन भर करे, कई दफे ऐसे वे माता पिता रे देखते आंख्यां बेटा री मृत्यु हुई जावे। फिर माता पिता बहुत रोवे है, बहुत रोवे है। बल्कि ये विवेक और ज्ञान रे द्वारा सोचणो कि कोई अपनो नहीं है। ये संसार एक सराय है और सराय में आपां रात्रि विश्राम करियो। यां में कोई नहीं अपनो कोई रे, सत शब्द सुण लीजो लोय रे। मोह, मोह अर्थात म्हारो, म्हारा रो दुख है, सारा ही दुख म्हारा रो है। म्हारो मान लियो, हाँ, अपनो है नहीं, पतो नहीं किया जन्म में कुण पुत्र हो, कुण पुत्री ही, कुण कांई अपना रिश्ता नाता हा, कोई पक्को आपां कह नहीं सकां हां। आपां किते माता पिता ने छोड़ आया हां। पूर्व जन्मों में अपना कुण माईत हा, पूर्व जन्म में अपना कुण भाई हा, कुण पत्नी पुत्र हा, वे सबने छोड़ता आया हां। और ई कारणों ही, मोह रे कारणों ही अपनो बार बार ये जन्म हो रियो है, फिर भी आपां मोह कर रिया हां। कितनी अज्ञान री बात है। व्यवहार करो, मोह मत करो। मोह करते ही दुख। कोई आदमी रेल री यात्रा करे, रेल में बैठे, अपनो स्टेशन आवे, उतर जावे। अब रेल आगे कठे जाओ, जिधर जाओ उधर मर्जी। और रेल में जे अपनो थैलो रेगो वे तो, अरे म्हारो थैलो रेगो रे, म्हारो थैलो रेगो। ओ म्हारा रो दुख वेगो कि नहीं वेगो? म्हारो कहते ही दुख। टीवी रे सामने बैठा हां, भोजन करां हां, 50 व्यक्तियों री मृत्यु फलानी जगह वेगी है, तो भी आपां रोटी जीम रिया हां। अपने घर रे कोई सदस्य री मृत्यु वेगी वे, तो ये ग्रास नहीं ले सकां, रोवां हां, चिल्लावां हां। ये सारो जो जाल है, वो केंको है? मोह रो। और मोह जीत्या बिना, मोह ने त्याग्या बिना मानव मुक्त नहीं वे, कदेई मुक्त नहीं वे। ज्ञान रे द्वारा मोह रो त्याग करो। कोई रोने री आवश्यकता नहीं है। कोई री मृत्यु वेगी है, परिवार में कोई री मृत्यु वेगी है, रोने री भी आवश्यकता नहीं। क्यों रो? जो आया है, बेने जाणो पड़ी। कोई रिया है अठे? नहीं। आया सो सब जाएंगे, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले रे, एक बंध्यो जाय जंजीर। कोई रोने सूं वापिस आवे है? कोई आदमी री मृत्यु हुई, रोने वापिस आवे कांई? नहीं आवे। कोई आयो नहीं आज तक, फिर रोणो कांई बात रो है? रजब जी संत हुया हा, बेरे परिवार में कोई री मृत्यु वेगी, मृत्यु वेगी जद बेरी आंखियों में अचानक से आंसू आया। अरे मृत्यु वेगी, इतने में विचार आवे, अरे एक री मृत्यु हुई है, बाकी तो सब जीवित है। ये सोच खुश वेगा, प्रसन्न वेगा। फिर विचार करे रे, ए है जिका किया हमेशा रही, इने भी एक दिन जाणो है। रजब किसको रोविए, हंसिए कौन विचार, गया सो आवे नहीं, रया सो जावणहार। गया जिका आवे कोनी और है जिका एक दिन जाई। तो ज्ञान री द्वारा मोह ने जीतो, बार बार सत्संग सुणो, जद अपने जीवन में एक निखार आवेला। ज्ञान दृष्टि रे द्वारा देखो, हानि लाभ हुई जावे, जस अपजस हुई जावे, जन्म मृत्यु हुई जावे, ये सब विधि रे हाथ में है। सुण भरत भावी प्रबल, विलख कहे मुनिनाथ, हानि लाभ जस अपजस और जन्म मरण विधि हाथ। ये छह चीज विधि रे हाथ में है, हानि लाभ। कुण चावे भाई घाटो वे? कोई चावे? सब चावे लाभ हुवे है, पर कई बार हानि भी हुय जावे, कई बार लाभ हुय जावे। कुण चावे के संसार में अपणो अपयश हुवे? सब यश चावे है, सब कीर्ति चावे, वे जावे। कुण चावे के मृत्यु वे, पर मृत्यु वे ही जावे भाई। एक दिन सब जाणे वाळा हां, कुछ दिनां रो मेळो है। तो दो बातां समझणी, कुछ दिन रे वास्ते इकट्ठा विया हां, ये मेळो हमेशा रहणे वाळो है, संसार रो मेळो। तो वे जब तक अच्छे व्यवहार रो साथ रहो। माता पिता रहे जब तक सेवा करो। अरे मायत रहे जब तक तो सेवा कोनी करे, मरिया पछे रोवे, कांई वो ज्ञान है बताओ? मायत वे जब तक तो सेवा नहीं करे है, जीवते जियां ने रोटी नहीं जिमाड़े है, मायत मरिया पछे हराद काढ़े है। अरे थे जीवता तो जिमाड़िया ही कोनी मायतां ने। वो फिर रोणो, फिर पछताणो, फिर बां के पीछे कुछ करणो, ये तो मूर्खता है। एक मैं गया एक जगह, तो कियो महाराज पांचूं पकवान है कल 12वें माथे। ठीक है भाई, अच्छी बात। वापिस गाड़ी में बैठा जड़े पाड़ोसी कियो कि पांचूं पकवान तो है, पर मायतां ने कदी रोटी कोनी जिमाड़ी, और मायतां के लारे पांचूं पकवान करे है। कितनी मूर्खता है। रहो जब तक प्रेम रे साथ रहो, गया तो गया, फिर कांई रोणो है, फिर कांई पछताणो है। सज्जनों, ज्ञान वेलो जद ही रोणो मिटेलो। ज्ञान अज्ञान है जब तक रोणो है। ज्ञान होते ही सारी बात समझ में आ जाए कि अठे अपणो कोई नहीं, अठे सदा रहणे वाळा हां नहीं, तो फिर मोह कीरूं करणो, सब रे साथ अच्छो व्यवहार करणो, ये बात उचित है, पर मोह कोई नहीं करणो भाई। मोह करते ही दुख है। संत दादू दयाल महाराज रस्ते रस्ते जाता, एक बाई अपने बालक ने खिला रही गोदी में, बड़ी प्रसन्न हो रही। संत दादू दयाल महाराज बी बाई रे सामी देखे, बच्चे ने खिलाती ने देखे, तो नीचे ऐसे देख और दादू दयाल महाराज मुस्कुराने लगे, हंसने लगे। तो बड़े जो पुरुष तात्पर्य बिन नहीं हंसे। चेला पूछ्यो, महाराज हंस क्यों रिया हो? कि देखो ये जीव री मोह आसक्ति ने देख हंस रियो हूं। कैसे? कि जी बालक ने आ गोदी में खिला रही है, वो कोई और नहीं है, वो इरो पति है। कुण है? पति। इरो पति, इरे साथ शादी हुई। पति री मृत्यु होगी। पति रो भी में बड़ो जीव हो, इरो पति में जीव। पति चलियो गयो रे, बहुत रोई ही। म्हारो पति चलियो गयो, पति चलियो, बहुत मोह रे कारण सूं रोई ही। और फिर समय बीती, ये बाई दूसरी शादी कर ली। बी मोह रे कारण सूं वो ही पति इरो पुत्र बणन आयो है वापिस। अर ये प्रसन्न हो रही इने देख, और थोड़े दिन बाद में ये पुत्र भी चले जाए, इने फिर रोणो पड़ी। ये गति देख और हंसी आ रही। विचारो सज्जनों, सोचो, मोह रो त्याग करो, मोह ही बंधन रो कारण है। कोई ऊं अति लगाव मत करो, कोई ऊं ज्यादा आशा मत करो, आशा ही निराशा रो कारण। अठे कोई किरे वास्ते नहीं जीवे है, सब अपने अपने स्वार्थ ने लेर जीवे है। सुर नर मुनि की यही है रीति, और स्वार्थ लाग करे सब प्रीति। कोई किरो ही नहीं है, सब अपने स्वार्थ ने लेर एक दूसरे ऊं जुड़िया है। जो माता पिता पुत्र ने बड़ो करे, लाड प्यार करे है, वो पुत्र भी अंत में माता पिता ऊं विपरीत हुई जावे है। सज्जनों, मोह रो त्याग करो, करमेती मोह ने त्याग दियो हो। तो त्यागणो ही है सज्जनों, ये देश अपणो नहीं है, अठे रहने वाला लोग अपणा नहीं है। गायो है महात्मा बाणी में। संत महापुरुषों की। अठे रहणा नहीं, देश वीराणा। अठे सदा नहीं रहणो है, एक दिन जाणो है। के सदा रहणे रो विचार है? कणे होचो कोन होचो यो के मरां एक दिन? आवे मन में के भाई मरणो पड़ी रे। सोचो तो सही, एक दिन सब कुछ छोड़ जाणो पड़ी। कहे के मरणो नी तो ये परवाह काई करणी। अरे परवाह करो, मरणा है रहणा नहीं, जामें फेरनसार, जन दरिया भे मान के अपणो राम संभाल। मृत्यु रो भय मान और भजन कर, भय बिन भक्ति नहीं वे। भय सूं भक्ति वे और भय वे तो ही वो व्यक्ति भक्ति कर सके। प्रीति भी नहीं वे भय बिन, कहवे ने भय बिना प्रीति कोनी। स्कूल में बालक जावे और बिने भय नहीं है, वो पढ़ाई कर सके? नहीं कर सके। भय, डरो, भय वेणो जरूरी है कि एक दिन मरणो है, एक दिन मृत्यु वे अपने सबरी, एक दिन ये घर बार छोड़ जाणो है और बड़ी लंबी यात्रा में जाणो है। जीं यात्रा में अपणो कोई संगी साथी नहीं रहेलो, अकेलो ही जाणो है, कोई अपणो साथी नहीं है। कौन संगाती रे जीवड़ा, कौन संगाती रे, कौन संगाती रे जीवड़ा, कौन छोड़ चलेगा बाव रे, कुटुंब कुल न्याती रे। छोड़ चलेगा बावरा कुटुंब कुल। बहु परिवारां एकलो अंत में उठ जाणा रे। बहु परिवारां एकलो अंत में उठ। अरे संग भोळो थारो कोई नहीं, घर दूर पयाना रे। अरे संगे भोळो थारो कोई नहीं, घर दूर पयाना रे। बोलो राम जी महाराज की। कोई साथी नहीं है, लंबो चौड़ो परिवार रहे भी परिवार में एकलो आदमी चल्यो जावे, कोई साथ चाले? कोई जावे कईं साथे? कोई नहीं जावे। कुण गया रे भाई साथ? के म्हे साथी हां। सब झूठी बातां। मानव रो सच्चो साथी मानव रो धर्म है, भक्ति है, सेवा है, सत्कर्म है, जो मरिया रे बाद में भी अपने साथ रहेला और अपने जीव ने अच्छी अच्छी गति प्रदान करेला। अपनो आपां ही हां, दूजो कोई नहीं है, ये सोच लो। अपनो साथी आपां स्वयं ही है। स्वयं ने ही यात्रा करनी है, दूसरो कोई अपनी यात्रा में साथ नहीं चलेला। वो यात्रा करनी किधर है? ये मानव जीवन एक जंक्शन री भांति है, जैसे रेलवे जंक्शन रहे, रेलवे जंक्शन में अलग अलग तरफ ट्रेनां छूटे है, अलग अलग दिशा में जावे है। एक जंक्शन माथे तीन ट्रेनां खड़ी है, अलग अलग गति करे है और खूब दूर जावे जद बे तीनों ट्रेनां में बड़ी लंबी चौड़ी छेती पड़ जावे है। एक तो पूर्व दिशा, एक दक्षिण दिशा, एक पश्चिम दिशा, एक उत्तर दिशा। आपां सब अठे बैठा हां, एक जंक्शन माथे बैठा हां, पर जिस दिन ट्रेनां छूटेला ना अपनी, बी दिन आपां अलग अलग जगह जावांला, एक जगह सब थोड़ी जाए। वो तो अपनी अलग यात्रा है। सब साथ बैठा हो, सब साथ जी रिया हां, पर सबरी यात्रा एक समान नहीं है, सबरी यात्रा अलग। तो तीन ट्रेनां जा रही है, ट्रेन में बैठण वास्ते टिकट लेणो पड़े है। एक ट्रेन जा रही है, वो स्वर्ग री तरफ जा रही है। किधर जावे है? स्वर्ग री तरफ। एक ट्रेन है जिकी नरक री तरफ जा रही है। एक ट्रेन है जिकी परमात्मा रे लोक री तरफ जा रही है। ध्यान देणो भाई, स्वर्ग में जाणो है। स्वर्ग में कांई है? स्वर्ग में खूब सुख सुविधा है, खूब मौज है। अठे अच्छा कर्म करां, दान पुण्य करां, और अच्छी कोई पूजा पद्धति करां, देवी भाव अपने दिल में लावां, अच्छो करां, शरीर छूटी, जीव स्वर्ग में चल्यो जाई। अठे जो कमाई करी, बी कमाई रो बठे बैठन खर्च खातो करणो। अच्छो काम करियो, दान पुण्य करियो, सेवा करी, और भी कोई अच्छो कार्य करियो, अठे करियो, आगे मिल जाए सारी सुविधा। पेमेंट खत्म हियो, पाछा अठे ही जाया। दूसरी ट्रेन है जो नरक री तरफ जा रही है। अब कोई नरक वाली ट्रेन में बैठणो है तो मैं कहूं जिका काम करजियो, माता पिता रो अनादर करजियो, चोरियां करजो, झूठ बोलजो, निंदा करजो, कन्या रा दाम खाजो, जीवों री हत्या करजो, मांस मट्ठी खाईजो, शराब पीजो, ये ट्रेन सीधी नरक री है। विचार है कई? कोनी विचार, नी जाणो है आपां ने। और ऐसो कर्म करे सीधे नरक में, कोई रोकणे वाळो नहीं। नरक अनंत अनंत दुख, अनंत अनंत पीड़ा, अनंत अनंत कल्पना, एक एड़े गहरे गर्त में डाल दे, जठे जीव रात और दिन दुख ही पावेलो, जठे सुख शांति चैन विश्राम तनिक मात्र भी नहीं है, वो लोक नरक रो है। जो प्राणी मानव जीवन रो अवसर पाई और खोटा कर्म करे है, वो नरक में जावे है। ऐसो अपनो संत शास्त्र भागवत वाणी ये सब ये बता रही है। एड़े कोई निषेध कर्म करे शास्त्र विरुद्ध, वो जीव नरक में जावे है, बहुत दुख पावे है। 84 नरक। अठूं चल्या गया, कठी जाय कुत्ता बणगा, कांई स्थिति वे पछे। कुत्ता रो एक दिन कितो दोरो निकले, भूखा मरे है, भूखा मरतो कोई रे घर जावे तो कोई रोटी नी डाले है, पीछे लाठी लेर भागे है। बताओ, दौड़े है, कई बार देखे गाड़ी वाला टक्कर ठोक जावे, बेरी कड़ियां टूट जावे, रेंगता रहे जमीन माथे, माथे में कीड़ा पड़ जावे है, बड़ो दुख पावे है, बहुत कष्ट मिले है। ये तो आपां ने दिखे ही है ना। तो बिन भगवान री भक्ति, बिन सेवा सुकृत, ये जीव नरकगामी वेलो और जठे बहुत कष्ट है, बहुत पीड़ा है। चाहे मुस्लिम लोगां री कुरान हो, चाहे अपने हिंदू सनातन धर्म रा पुराण हो, चाहे संतां री वाणी हो, सब धर्म ग्रंथों में, वेद उपनिषदों में आयो है कि बिन भगवान री भक्ति, बिन सेवा सुकृत मानव नरक में जावे रे बठे इतो दुख पावे। तीसरी जो ट्रेन है वो परमात्मा रे लोक री तरफ जा रही है, सतलोक री तरफ जा रही है। जी लोक में गया रे बाद में जन्म मृत्यु नहीं वे है, जी लोक में बचपन जवानी बुढ़ापो नहीं है, जी लोक में हरख शोक नहीं है, जी लोक में कुछ नहीं है, एक आनंद पद है, केवल स्थिरता है, वो परमात्मा रो लोक है। वो कैसे मिले? कि वो मिले आठ पहर 64 घड़ी हरि नाही बिसारे। आठ पौर, एक पहर में 3 घंटा व्या करे, आठ पहर रा किता वेगा? 24 घंटा। 24 ही घंटा उठते, बैठते, जागते, सोते जो परमात्मा रा नाम रो गुणानुवाद करे है, वो सतलोक में जाया करे, फिर बाद में जन्म मृत्यु नहीं वे बी जीव री। और जीव अनंत आनंद में रहे। सज्जनों, विचारने योग्य बात है कि आपां किधर जावां, अपनी कांई स्थिति वे, यही तो सत्संग सिखा रही है। आपां ऐसे गर्त में तो नहीं पड़ जावां जठे बहुत दुख पावां। सोच लो, विचार कर लो, संतों री वाणी जगा रही है आपां ने, संतों री वाणी हेला दे रही है। बस करमेती बाई यही विचार रे साथ में निकल गई। अब तो बी लोक में जाणो है जठे जन्म मृत्यु नहीं है। और छोड़ दियो अपनो कुल कुटुंब परिवार, अर्ध रात कुल सूं भाग गई। अब गांव बाहर रात री अकेली बाई जावे किधर? जावे किधर तो क्यों और कोई जगह जावां तो अभी घरवाला पीछे आए ढूंढ ले। तो गांव रे बाहर एक ऊंट, जो मृत ऊंट हो, और मृत ऊंट री खोल जठूं दूर बदबू आ रही ही। करमेती बाई कियो, ये जगह उचित है, ई ऊंट री खोल कने जायर बैठ जाओ, अठे कोई नहीं आवे। क्योंकि दुर्गंध आवे, उठे कुण आवे भाई? बस करमेती बाई तो जाई, बस्ती छोड़ वन में आई, ऊंट करख में रही लुकाई। जहां करमेती कोई नहीं जावे, दुर्गंध गंध दूर सूं आवे। गर्भ गुफा सुखदेव कर जाणी, कर्मेती ऐसो सुख मानी, दुर्गंध गंध सुगंध कर मानी, यांसूं निष्ठ जगत सुख जाणी। कर्मेती कियो रे, ये तो 2 दिन री दुर्गंध है, 1-2 दिन बाद में आपां आगे कठी चल्या जां। यदि भक्ति नहीं करी तो लख 84 योनि री दुर्गंध आपां ने सहन करणी पड़ेला। जठे आपां ने गंदगी खाणी पड़ेला, ऐसी बेकार जूणियां मिलेला। ई बीचे तो ये ठीक है कि आपां 2 दिन अठे बैठ भगवान रो भजन करां। बैठ गई करमेती बाई और पांच विषय जो बताया, शब्द, स्पर्श, रूप, रस और गंध, ये पांच विषय मूं पहलो विषय, वो पांचवों विषय गंध, पहले ही दिन जीत लियो और ऊंट रे करख रे पास में बैठ भजन करने लागा। परणियो पुरोहित घरां जाई, करमेती वृंदावन आई। तीजे दिवस करख तज दीनो, कोई एक यात्री संग में लीनो। अब करमेती रा माता पिता ने इधर बड़ी चिंता वेगी कि हुयो कांई अर करमेती गी किधर है। अब बात हुई तो थाने ठा ससुराल पक्ष रा लोग कियो रे जठे बाई है ही नहीं तो म्हाने क्यों बुलाया अठे? और पूरे समाज में म्हारो जो भूंडो लगाई दियो। ऐसे के ससुराल पक्ष रा लोग चल्या गया, बठे काफी लड़ाई झगड़ा हुया। करमेती बाई रा पिता, करमेती बाई रा भाई, करमेती बाई ने खूब ढूंढी ही, पर जठे करमेती बैठा, उठे कोई कोनी जावे। करमेती बाई बैठगा एकांत में और रोने लग्या, हे परमात्मा, मैं आपरी शरण में हूं। कांई बोले है करमेती बाई, इरी आंखों में आंसू, विरह कर रही है और कहे, व्याकुल भई करे बहु करुणा, व्याकुल भई रे करे बहु। अबला अनाथ नाथ तेरे शरणा, अबला अनाथ नाथ तेरे शरणा। सब बोलो, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम। व्याकुल भई करे बहु करुणा, करमेती रो रही है। और हे परमात्मा, हे राम जी, मैं अबला हूं, मैं बाई हूं और म्हारो कोई नहीं है। जो भी मैं म्हारा मानती, बे सबने छोड़ आई हूं। और किरे पीछे छोड़ आई हूं? आपरे ही पीछे छोड़ आई हूं। आपको मिलने वास्ते छोड़ आई हूं, आपरा दर्शन रे खातिर छोड़ आई हूं, आपरी भक्ति रे कारण सूं छोड़ आई हूं। और म्हारी तरफ दृष्टि रखजो, म्हारे शरणागत री लाज रखजो राम जी। अरे अवगुण भरी अधर्मी नारी, अवगुण भरी रे अधर्मी, कर नहीं जाणूं मैं भगति तुम्हारी, कर नहीं जाणूं मैं भगति। सब गाइए। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम। आय पड़्यो भव सागर भेरो, आय पड़्यो भव सागर, कीजो नाथ विरद तेरो, कीजो म्हाने पार विरद तेरो। श्री राम जय राम जय जय। भगवान री भक्ति रे जाकर निकल पड़ी। रो रही है, हे नाथ, हे परमात्मा, मैं आपरी शरण में हूं, आपरे भजन कारण मैं सब कुछ छोड़ दिया। भजन गावे ना कई बार माता बहना, ऐसे अपने मारवाड़ में भजन गायो जावे, दौड़ूं तो पहुंचूं नहीं रे, छेती पड़गी नाथ उबारीजो। अरे म्हारे छेती पड़गी नाथ उबारीजो। मीरा रा महाराज होली हालो सा। आपरे भजन रे कारणे सांवरिया लाल, आपरे भजन रे कारणे सांवरिया लाल, अरे मैं छोड़्यो सहेलियां रो साथ उबारीजो, मैं छोड़्यो रे सहेलियां रो साथ। मीरा रा महाराज उबारीजो रे। हे परमात्मा, आपरे भजन रे कारणे मैं छोड़्यो सहेलियां रो साथ। और आपरे भजन रे कारणे सांवरिया लाल गिरधारी लाल, अरे छोड़्या नवसर हार उबारीजो, मैं तो छोड़्या नवसर हार उबारीजो। आपरी भक्ति रे कारण मैं नवसर हार छोड़ दिया, सहेलियां रो साथ छोड़ दियो, बाकी सब वस्त्र आभूषण छोड़ दिया। अब म्हारी लाज आपने है। वाह वाह। अरे भाई, जो परमात्मा रे वास्ते सब कुछ त्यागने तैयार हो जावे है, बी दिन परमात्मा री कृपा बीरे माथे वेणी शुरू हो जावे है। अरे एक बार बीरी शरण ले देखो तो सही, एक बार कोई भक्ति रो मार्ग अपनाए तो देखो, फिर कैसी मौज बणे है। मैं सब कुछ छोड़ आई हूं भगवान, आपरे वास्ते। अब के ई भव सागर सूं म्हाने पार करजो। अब म्हारे और कोई इच्छा नहीं है, ई भव सागर सूं पार करजो। अभी भजन गायो माता बहना, भव सागर भरियो भारो, सूझे नहीं किनारो, घट में दया विचारो और मैं डूब रह्यो मझधारो। सजनो, करमेती कुल को तज्यो, गयो ज्ञान बैराग, बैठी यमुना तीर पे रही राम लिव लाय। तीसरे ही दिन करमेती बाई ऊंट रे करख सूं निकल और कोई जत्थो वृंदावन री तरफ जा रियो हो, बी जत्था में शामिल होगी। पैदल पैदल चली गई, जा रही है, आंख्यां में अश्रु धारा बह रही है। तनिक पीछे मुड़न भी नहीं देख्यो के कांई वेई। सजनो, जो भक्ति करनी चावे है वो पीछे ये नहीं देखे कि पीछे कांई वेई, वेणी वे सो हुई, क्योंकि ये भक्ति रो मार्ग कैसो है। इस मार्ग माही मरणा, तिल पीछे पाँव नहीं धरणा। बोलो, इस मार्ग माही मरणा, तिल पीछे पाँव नहीं। अब होणी होवे सो होई, अब होणी होवे, पीछे सोच न करिए कोई। अब होणी होवे सो होई, पीछे सोच न। हरि मार्ग मस्तक दीजे, तब निकट परम पद लीजे। हरि मार्ग मस्तक दीजे, तब निकट परम पद लीजे। बोलो राम जी महाराज की। इस मार्ग माहे मरणा, तिल पीछे पाँव नहीं धरणा, होणी होवे सो होई, पीछे सोच न करिए कोई। जो वेई वो देखी जाए। बस निकल पड़िया तो फिर पीछे कांई मुड़नो है। अरे जो पीछे मुड़न देखे है, बीने मंजिल प्राप्त नहीं वे। ये मार्ग कैसो है? दादो दयाल महाराज कहे, ज्यूं सूरा रण में जूझे, आपा पर नहीं बूझे। ज्यूं सूरा रण में जूझे, आपा पर नहीं बूझे। सिर सायब काज संवारे, सिर सायब गण गावां आपां डारे, सिर सायब काज संवारे, गण गावां आपां डारे। वाह वाह, वो चली गई करमेती, एक दफे अपने माता पिता रो परिवार री चिंता नहीं करी, क्योंकि कल्याण रे मार्ग माथे जा रही हूँ, इरूं बढ़कर और कांई रस्तो वे भाई इस संसार में, फिर पीछे नहीं देखे। जैसे उदाहरण दियो है, सूरवीर लोग युद्ध में जावे शस्त्र ले, तो बे ये नहीं सोचे कि भाई युद्ध में आपां खत्म वेगा तो अपनी पत्नी रो कांई वे, युद्ध में खत्म वेगा तो अपने बच्चे रो कांई वे। सोचो कि यदि बे इस सोच रे साथ में जावे तो कांई युद्ध जीत सके है? युद्ध नहीं जीत सके है। युद्ध री जी समय ललकार हुया करे, बी समय एक ही बात कया करे कि अब देश वास्ते मरणो है और के मारणो है, पीछे नहीं देखे। और पीछे यदि याद आ ही जावे, याद आ जावे तो भाई काम कोनी चले। फिर करमेती भाई कह देता, म्हारे माता पिता रो कांई वे, म्हारे भायां रो कांई वे। अरे मर जावे तो बस कांई वे है, बस मरणो ही तो है संसार दिखनो। याद कायरता रो प्रतीक है। मारवाड़ में क्षत्रियाणा रो इतिहास आवे कि एक राजा हा चूड़ावत, जेका शादी करन आया हा। शादी कर पहले दिन शादी हुई और दूसरे दिन ही युद्ध रो बिगुल बजगो। मुगलां रा राज हा और युद्ध शुरू वेगो जणा युद्ध में तो जाणो पड़ी। पहले दिन शादी कर आया, पर राजा रो कर्तव्य वे सेना री रक्षा करनो। वा बे सारी सेना तैयार कर और घोड़ी रे माथे बैठा। घोड़ी रे माथे बैठते ही बेने अपनी पत्नी री याद आयगी। समझगा? पत्नी री याद आई। तो अपने सेवक ने केवे, जाओ और म्हारी पत्नी कनूं कुछ सेनाणी लेर आओ। दासी ने कहो कि मने याद आई है आपरी, युद्ध में यदि याद आ जाए तो मैं आपने कैसे देखूं, तो कोई सेनाणी दे दो। तो वो जावे सेवक और दासी ने कहे कि रानी ने कहो कि राजा साहब ने आपरी यादी आयगी है, आप कुछ सेनाणी देवो। युद्ध में आपरी याद आ जाए तो कांई देखी। पर वो रानी बहुत समझदार ही, बहुत विवेकी ही। वो कियो, रे राजा युद्ध में जा रिया है और युद्ध में जाती समय ये इनकी बात करे है कि याद आयगी तो आपरी सेनाणी देवो। युद्ध में याद करी जणे तो मर जाए बठे। मने याद करी कि बठे कोई युद्ध करणो है कि मने याद करणो है? अब पतो चलगो कि अब ये युद्ध जीते कोनी। युद्ध हारी, युद्ध में मृत्यु वे और युद्ध में मृत्यु वे जाए जणे मने सती वेणो पड़ी। अरे पहले ही यदि मैं जलनो तो वैसे भी है, केवे चूड़ावत मांगी सेनाणी, सिर काट दे दियो सतराणी। वो अपनी गर्दन काट दे दी कि लो आप, ये म्हारी सेनाणी है, यही म्हारी सेनाणी है, मैं आपरे साथ ही हूं। देखो भाई, कहने रो भाव, ये समझने री बात है, ये समझाने वास्ते दृष्टांत दियो। याद आई तो कायरता आयगी। एक दिन कठी जावां, महाराज घर बिना तो कोनी रहीजे, महाराज टाबरां बिना कोनी रहीजे। अरे एक दिन छोड़ जाणो है, कांई स्थिति वे रे भाई बी दिन। जिका ने छोड़नी नी चावां, एक दिन छोड़नो पड़ी और वे ही अपने हाथों आपां ने दाग देई, बी दिन कांई स्थिति वेला अपनी, सोचो तो सही। करमेती पीछे नहीं देखियो हो, पीछे सूरवीर पीछे नहीं देखे। भक्ति भी सूरां रो काम है। कल हीरा साई भजन गायो कि भक्ति सूरां री, कायर रो भांडो काम नहीं आवे रे। अठे कायरां रो काम नहीं है। आ सत्संग भी है तो ये सूरवीरों री सभा है। अठे कायर थोड़ी आवे जी, कायर तो सहन ही नहीं कर सके ये सब वाणी, कायर तो उठ चल्यो जाए, वो कठी और मस्त रहे। पर आप सूरवीर हो, 2-3 घंटे सूं एकटक नजर आप सत्संग सुन रहे हो, आपने बहुत बहुत धन्यवाद। ये भी सूरवीरों रो काम है, कायरों रो काम नहीं है। कायर तो बे आपरा हिसाब किताब में ही मस्त रहे। अठे तो कोई जीव वाला ही आवेला रे भाई। जी हिरदो बड़ो है वे ही आई। और ये धारण कुण करी, यही कोई सूरवीर कर सके है। और कायर आय बैठ जाई तो भी कारी कोनी लागे। सूरवीर की सभा में कायर बैठे आय, सूरां तन आवे नहीं रे कोटि भांति समझाय। सूरवीरता तो है ही नहीं दिल में, दिल में कोई है नहीं ऐसी गहराई। और बिन ऊंचा वे के युद्ध कर, युद्ध कर, कांई युद्ध करे वे। तो सजनो, सूरवीर तो जैसे ललकार सुणे है, वो खड़ो हो जावे युद्ध में, खड़ो हो जावे तत्पर युद्ध करने वास्ते। युद्ध करणो किरूं है? युद्ध काम सूं करणो है, युद्ध क्रोध सूं करणो है, लोभ मोह ममता सूं युद्ध करणो है। ई मन ने जीतणो है, ये मन ही अपणो शत्रु है। जी कारण सूं आपां ई दुनिया रे प्रपंच में पड़िया हां। धन्य है भाई, करमे ती पीछे नहीं देखियो। सती सतगे साचा बोले, मन नेछिल कबू नहीं डोले। सती सतगे साचा बोले, मन नेछिल कदई नहीं डोले। सिर हो जग देखत आप जळावे। बोलो राम जी महाराज की। ये जैसे सती नारी अपने पति रे पीछे जळने जावे तो वो अपने बच्चों री परवाह नहीं करे, चली ही जावे। पतिव्रता जो नारी वे है, बीरो और बीरे पति रो शमशान अलग नहीं वे है, बीरे और बीरे पति रो शमशान एक ही जगह माथे विया करे भाई। एक तो सुहागण विया करे और एक पतिव्रता विया करे। सुहागण में और पतिव्रता में कितो फर्क है? ऐसे ही एक तो साधारण जो भगवान रो भक्त वे, जो माया ने भी चावे, भक्ति ने भी चावे, एक पतिव्रत धर्म वालो भक्त वे जो केवल भगवान री भक्ति चावे, वो कैसो वे? सुहागण जो विया करे, सुहागण स्त्री वे, वो पति रो पालन करे। सुहागण स्त्री रो पति रो और बीरो शमशान अलग वे है, एक जगह नहीं वे। पर पतिव्रता रो एक ही जगह वे, बीरे पति रो और बीरो शमशान एक ही स्थान माथे हुया करे। भाई वाह वाह, ये भक्ति मस्तक दिया मिले है, ऐसे छोड़नो आसान नहीं है। छोड़ दियो सब कुछ, चले वृंदावन री तरफ, एक परमात्मा री आस विश्वास। छोड़ दियो सहेलियां रो साथ, छोड़ दी माँ री ममता। कितनी मुश्किल है छोड़नी, बहुत कठिन है। माँ री ममता छोड़नी, भायां रो प्रेम, बहनां रो प्रेम, सारो छोड़ दियो, क्योंकि एक दिन जब छोड़नो ही है और इमें दुख रे अलावा कुछ हासिल होने वालो है ही नहीं, तो फिर कांई प्रेम करनो है? चलिया गया वृंदावन। वृंदावन में यमुना नदी रे तट माथे, यमुना नदी रे तट माथे बैठ और करने लागा भगवान रो भजन। करमे ती कुल को तजियो, गयो ज्ञान बैराग, बैठी यमुना तीर पर रही राम लिव लाय। यमुना नदी रे तीर माथे बैठ सब कुछ छोड़ दियो और विरहे वियोग अंत ही बाढ़े, गदगद रोम प्राण तन छोड़े। विरह कर रही है, रो रही है, अरे रोया बिना राम जी कोनी मिले भाई। मारवाड़ी में कहावत है कि रोया बिना तो माँ ही बोबो कोनी देवे, राम जी कैसे मिले भाई बताओ। बालक खेले है, बालक खेले है, माँ बिने गोदी में नी लेवे, बड़ो हठ पकड़ लेवे, बहुत रोने लग जावे। जद माँ ने पतो चल जावे कि अब म्हारे वास्ते रो रियो है। मीरा करमे ती बाई भगवान रे वास्ते सब कुछ छोड़ियो हो, विरह करे है, गावे है महात्मा। थारी ओळ्यू म्हाने आवे दिन रात, आवे हो दिन रात, घर आओ प्यारे प्रीत। ओ थारी ओळ्यू म्हाने आवे दिन रात, आवे हो दिन रात, घर आवो प्यारे प्रीत। अरे घर आया ने बहु दिन बीता, अब मासु रयो नी जाय। घर आया ने बहु दिन बीता, अब मोई रयो न जाय। सब गायो, देखो कैसे भगत भगवान वास्ते विरह करी। घर आया ने बहु दिन बीता, अब मोई रयो न जाय। राम जी अब मोई रयो न जाय। मेर करो मेरे घर आवो, मेर करो मेरे घर आवो। अरे सुंदर बदन दिखाय, घर आवो प्यारे प्रीतम। अरे भाई सुंदर बदन दिखाय, घर आवो प्यारे। सब बोलो, अरे थारी ओळ्यू म्हाने आवे दिन रात, आवे हो दिन रात, घर आवो प्यारे प्रीत। और सखी सब हरखी डोले ज्यारा प्रीतम पास हो, और सखी सब हरखी डोले ज्यारा प्रीतम पास। अरे तुम सायब मेरे नहीं आवो, तुम सायब मेरे नहीं आवो। अरे मैं तो नित री फिरूं रे उदास, घर आवो प्यारे प्रीत। अरे थारी ओळू म्हाने आवे दिन रात, घर आवो प्यारे प्रीत। ओ थारी ओळू म्हाने आवे दिन रात, घर आवो प्यारे प्रीत। अरे तुमरे नार अनेक गोसाई, मेरे तुम एक सुजान। तुमरे नार अनेक गोसाई, मेरे तुम एक सुजान। हाँ। और पुरुष जाचूं नहीं रे, और पुरुष जा मोये तुम्हारी रे आस, घर आवो प्यारे प्रीत। ओ थारी ओळियों म्हाने आवे दिन, आवे हो दिन रात, घर आवो प्यारे। ओ थारी ओळियों म्हाने आवे दिन रात, घर आवो प्यारे प्रीत। मैं अबला अवगुण भरी रे, तुम गुणवंत गंभीर। मैं अबला अवगुण भरी रे, तुम गुणवंत गंभीर। धर्मदास रे मेल पधारो, धर्मदास रे सदकी करूं मैं शरीर, घर आवो प्यारे। ओ थारी ओळियों म्हाने आवे दिन रात, आवे हो दिन रात, घर आवो प्यारे प्रीत। घर आवो प्यारे प्रीतमा। बोलो राम जी महाराज की जय हो। बोलो भक्त और भगवान की जय हो। थारी ओळ्यूं म्हाने आवे हो दिन रात, ओळ्यूं याद। हे परमात्मा, परमात्मा ने पति रूप मान, अपना प्रेमी रूप मान, और वो ब्रहणी, वो भगवान रे चरणों री दासी, चाहे नर हो चाहे नारी हो, आपां सब परमात्मा री दासियां ही तो हां। आत्मा स्त्रीलिंग है, परमात्मा पुरुषलिंग है, तो सब नारी तो है, नर तो एक ही है इस संसार में, वो है परमात्मा। तो भक्त पुकार करी, थारी ओळियों आवे दिन रात, हे परमात्मा, आपरी याद आ रही है। घर आवो प्यारे प्रीतमा। और याद कैसी कि एक पल भर भी बिसरूं नहीं आपने, पल पल याद आवे। जैसे कोई माँ रो बच्चो गुम वेगो है, अभी माँ रे 24 घंटा चिंतन केरो रे, बताओ। बीरे 24 घंटा चिंतन अपने पुत्र रो ही रे। बीरो मन संसारिक कार्य में नहीं लगे है, बीरो मन तो बस एक ही है कि वो अपने पुत्र ने याद कर रही है। कभी रोई वो, कभी मन ने समझाई, कभी वापिस रोई, कभी काम काज में मन लगाए के काम काज करूं, कई ठा वो बात भूल ही जाऊं तो। पर काम काज करे, अचानक से अपने पुत्र री याद आवे, फिर वही आंखों में अश्रु धारा और वही परमात्मा री याद, अपने पुत्र री याद। ऐसे ही भक्त परमात्मा ने ऐसे याद करे है रात दिन। आप म्हाने कद दर्शन दोला? अरे अमृत रा प्याला कद म्हाने पावोला सतगुरु। शिष्य ऐसे याद करे, अरे हरिया हरिया बाग सुखण ने लाग्या, हरिया हरिया बाग। अरे थे कद अमृत बरसावोला, सतगुरु आवोला। थे कद अमृत बर सतगुरु। आप बिना मैं उमनी दुमनी, आप बिना मैं उमनी। कद म्हाने धीरज बंधावोला, सतगुरु आवोला। थे कद म्हाने धीरज बंधा, सतगुरु। अरे आप बिना म्हारा नैण दुखी हैं, आप बिना। थे कद म्हाने दर्शन देवोला सतगुरु। अरे थे कद म्हाने दर्शन देवोला। अमृत रा प्याला कद म्हाने पावोला सतगुरु। बोलो राम जी महाराज की। हे सतगुरुदेव, हे परमात्मा, आप कद आवो और कद म्हाने अमृत रा प्याला पावो? आप बिना म्हारा नैण दुखी है। जो नैण परमात्मा रो पंथ जो रिया है, वही तो नैण है भाई। बताओ आप, आप बिना मैं उमनी दुमनी और कद म्हाने धीरज बंधावोला, कब आप आओ, कद म्हाने मनड़े री बात कहो और कद म्हारी सारी दुविधा ने आप हर लेओ। अरे जीव ब्रह्म बीच भेद पड़्यो है, जीव ब्रह्म। कद वो भेद मिटावोला, सतगुरु आवोला। थे कद वो भेद मिटा, सतगुरु। अमृत रा प्याला कद म्हाने पावोला सतगुरु। बोलो राम जी महाराज की। आप कद आओ सज्जनों, ये परमात्मा री यादी में ही परमात्मा है, और जो परमात्मा री याद में सुख है, वो तो परमात्मा रे मिलण में भी नहीं। वो याद रो एक आनंद अलग ही हुया करे भाई। ये याद दुनिया री याद नहीं है, ये सांसारिक लोगों री याद नहीं है। अरे सांसारिक लोग मिल भी जावे तो एक दिन वापस बिछड़ने वाला है। सांसारिक प्रेम में स्वार्थ ही वे सके, सांसारिक प्रेम टूट भी सके है, पर परमात्मा रो प्रेम ऐसो है जो कदी टूटे नहीं है। वो तो जन्म जन्म रो साथी है, और जन्म जन्म रा कोई साथी वे बेने भूलीजे थोड़ी है रे भाई। अरे म्हारा जन्म जन्म रा साथी, थाने नहीं भूलां दिन राती। म्हारा जन्म जन्म रा साथी, थाने। सब गाइए। थाने नहीं भूलां दिन राती, थाने नहीं भूलां, थाने नहीं बिसरां दिन राती। म्हारा जन्म जन्म रा साथी, थाने नहीं भूलां दिन राती। तुम देख्या बिना कल नी पड़त है, जाणत मेरी छाती हो। तुम देख्या बिना कल नी पड़त है, जाणत मेरी। ऊंची चढ़ चढ़ पंथ निहारूं, ऊंची चढ़ चढ़, म्हारी रोई रोई अखियां राती, म्हारी रोई रोई अखियां, म्हारा जन्म जन्म रा साथी, थाने नहीं भूलां दिन राती। म्हारा जन्म जन्म रा साथी, थाने नहीं भूलां दिन राती। अरे ओ संसार सकल ही झूठो, झूठो कुल और न्याती। ओ संसार सकल ही झूठो, झूठो कुल और नाती। हे गुरु महाराज, हे परमात्मा, हे राम जी, ये संसार तो झूठो है, स्वार्थी है। केवे के है नहीं ऐसा पर उपकारी दूजा जग रे मांय, जो मिले सो स्वार्थी रे स्वार्थ मांगे आय। हे परमात्मा, आप एक ही परोपकारी हो। अरे ओ संसार सकल ही झूठो, झूठो कुल और न्याती, हो झूठो। अरे सतगुरु हाथ धरियो सिर ऊपर, सतगुरु हाथ, दो कर जोड़िया करूं वीनती, दो कर जोड़िया। अरे सुन लीजो मेरी बाती हो, सुन लीजो मेरी। अरे म्हारा जन्म जन्म रा साथी, थाने नहीं भूलां दिन राती। म्हारा जन्म जन्म रा साथी, थाने नहीं भूलां दिन राती। अरे ओ मन म्हारो बड़ो हरामी, ज्यूं मस्तानो हाथी। अरे ओ मन म्हारो बड़ो हरामी, ज्यूं मस्तानो। सतगुरु हाथ धरियो सिर ऊपर, सतगुरु हाथ, अंकुश दे समझाती, अंकुश दे समझाती। म्हारा जन्म जन्म रा साथी, थाने नहीं भूलां दिन राती। जन्म जन्म रा साथी, थाने नहीं। रूप तुम्हारो देख देख सुख पाती हो, जित देखूं तित रूप तुम्हारो। मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु गिरधर नागर। हरि चरणा रंग राती हो, हरि चरणा रंग। म्हारा जन्म जन्म रा साथी, तने नहीं भूलां दिन राती। म्हारा जन्म जन्म रा साथी, तने नहीं भूलां दिन राती। बोलो राम जी महाराज की। वाह वाह, जन्म जन्म रा साथी और नहीं भूलां दिन राती। एक जन्म रा नहीं, अनंत जन्मों रा साथी है, पर बी साथी ने कोई पहचाने जद वे भाई। जो अपणा दुश्मन है, जो अपणा शत्रु है, बे लोगों तो आपां प्रेम करियो हां, और जो अपणा सच्चा साथी है, बी साथी री तरफ ध्यान ही नहीं दां, अंत में पछताणो पड़ेला, अंत में रोणो पड़ेला। करमेती ऐसी विरह करी, धन धन्य है करमेती बाई ने।